प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती का आसन डोले लग गे। भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। एक तो माता पिता मन लइका के वियोग में रोवत रहिन, अउ लइका आगे, हे नी, त माता पिता बीत गे। ये लइका के जीवन में दुखे लिखे हस महाराज। शिव जी कहे लगे, पार्वती, आगे चल के लइका बड़े जान संत होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दुख ल भोगे नहीं रही, दूसरा के दुख ल थोरे समझही, थोरे जानही। अइसे किहिस गा, दासी वो लइका ल धर के चले जात हे, जंगल के राह पकड़े हे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। लइका ल धर के दासी चले लग गे। बनवासी मन कर समय बितात हे भइया, मोर छोटे से बालक हे, तुंहरे मन कर रहि जतेंव। का होही बहिनी, कुटिया बना दिस अउ उही जंगल में निवास करे हे। लइका के नाम रख दिस का राम बोला, होते साथ लइका राम केहे रहय, एकर सेती वो लइका के नाम राम बोला होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, गऊ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे, 5 बरस के होगे लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की लीला देखो, 5 साल के होइस ना, त जे पोसत रहिस तहू दासी माता के प्राण निकल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सहारा रहिस तहू छूट गे। उठ के बिहनिया देखथे त माता उठे नहीं, माँ उठ न माँ, ये माँ, मोला कोन भोजन करही, मोला कोन शयन करवही, मैं कोन ल माँ कहि पुकारहूँ कहिके लइका रोवत हे। गाँव के मन आके देखिन ते प्राण निकल गे हे भइया, ये नी उठे जी, का करे, दाह संस्कार करिन। लइका कुटिया म महतारी के याद करके रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं बाकी, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। लइका घेरी बेरी माँ कहिके रोइस नहीं, त माँ शब्द अइसे हे, तो जगत जननी माता ला, हाँ, पुकार ह पहुँचथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया में सबले बड़े देवी कोन हे? माता। सबले बड़े देवता कोन हे? पिता। इकर ले बड़े अउ देवी देवता नहीं। वो देवता मन ला हमन नी देखे हन, लेकिन हमला जनम दे ते माता ला देखे हन। वो तोर भोजन करइस हे, है नी, पालन पोषण करिस, जहिजात के मालिक बना दिस, अउ जब कभी भी प्रणाम करबे, तब मुंह भर आशीर्वाद देथे, खुशी रह बेटा। कइसे? लेकिन वो देवता ला हमन देखे हन का? नी देखे। संवत देवी देवता त माता अउ पिता हरे। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ मात पिता गुरु नावहि माथा। ये सबले बड़े देवी देवता हे। हव। अउ जे माता पिता के आशीर्वाद लेथे, जीवन में कोई प्रकार के कलेश नहीं होय जी। ये बात, भगवान असन माता पिता के आशीर्वाद के जरूरत हे, त हमन साधारण मन नी पांव परबो, त भवसागर से कइसे तरबो? त आजकल बड़ विचित्र होगे। बाई आथे तहन दई ल भुला जथे। बाई आगे त दई ल भुला गे। दई कहाथे, रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ उद्दे ओकर बाई ल कहान दे, चल न जी बाजार से, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करे, उसने बेटा मन अभी नवरात्रि अवइया हे, ये दे 9 तारीख के, वहाँ चिकमिकी बांध के, वहाँ डोंगरगढ़ जाही, चलो बुलावा आया हे, माँ, हव जा उड़न खटोला म झपाबे मारबे, तोर ददा नहीं देखे तेला देखबे उदा। कइसे? बमलेश्वरी माता प्रकट होके तोला आशीर्वाद दिही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नहीं कहात हों का वो देवी के दरबार नहीं जाना चाहिए कहिके, लेकिन तोर घर में देवी तेला प्रसन्न कर ले, अउ ओला प्रसन्न कर लेबे तहन वो देवी, हाँ, प्रसन्न हे ददा। हाँ, त दई के अनादर करत हन, अउ उहाँ पथरा के देवी तेकर पाँव परे ल जात हन। तग वो डोंगरगढ़िन अउ धिक्कारथे, गेट आउट रे, उधर जा कहीं। वो घर में हवं तोला जनम देंव त नहीं छरों बेटा, अउ ओकर आत्मा ल शांत नहीं करे। अब मैं 9 दिन बर आए हंव त मोर का करबे, जीवन भर बर तोर साथ में हे, तेकर तो ते सेवा नहीं कर सके, पाँव नहीं पर सकस सुत उठ के। अब मैं 9 दिन बर आए हंव त मोर का करबे, गेट आउट, उधर जा कथे हो। कइसे? पथरा के देवी थोरे बोलही ददा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। घासीदास जयंती नहीं देखे हो? अब आज चार झन खड़े हो जाथे, चार झन की, चार झन की कहे। अरे अभी काकरो ऊपर तोरे खड़े होहे कोनो ददा? अरे कम से कम हाथ ला टांगो, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। वो बालकनी वाला मन, तुंहर छुट्टी हे का? आज नहीं भजो तुमन? सब ला भजना हे ददा, जहां भी बैठो, हाथ ऊपर जोरदार। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले। रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। हो, तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना।